बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, असीं हींअर हिते मौजूदु आहियूं। हिकु रोड आहे जेको दुरेजी बलोचिस्तान खां तोंग तालुक़े थाणबुला खां डिस्ट्रिक्ट जामशोरो ताईं बनायो पियो वञे, जेको मिस्टर मोहम्मद असलम भूताणी MNA लसबेला गवादर ऐं सरदार मोहम्मद साले भूताणी सीनियर सूबाई वज़ीर बलोचिस्तान जे तरफ़ां गिफ्ट कयो वियो आहे इन आवाम खे। हिते जेको अॻियां जेके इलाइक़ा अचनि था, देह मोज़ा गोलारड़ो बलोचिस्तान जो इलाइक़ो आहे, मोज़ा तलांगो बलोचिस्तान जो इलाइक़ो आहे, देह बेली ठप सिंध जो इलाइक़ो आहे, देह तोंग सिंध जो इलाइक़ो आहे। इन्हनि सभिनी खे ॻंढींदे ही तक़रीबन 35.5 किलोमीटर रोड आहे जेको बनायो पियो वञे ऐं 50 करोड़ रुपए जी लागत सां ही एसफाल्ट रोड आहे जेको जबल वग़ैरह कटे ऐं तमामु सुठे नमूने सां बनायो पियो वञे। सरदार मलिक असद सिकंदर ख़ान ऐं सरदार दादा मलिक सिकंदर ख़ान खे ही गिफ्ट कयो आहे MNA मोहम्मद असलम भूताणी साहब। ऐं हिन रोड जे ठहण सां दुरेजी खां थाणुबुला खान शहर जेको आहे उन जो मुफ़ासिलो 100 किलोमीटर बाक़ी वञी बचंदो, छो त 35 तोंग ऐं 65 तोंग खां जेको आहे सो थाणेबुला खान जो तक़रीबन मुफ़ासिलो आहे त 100 किलोमीटर ऐं हैदराबाद ऐं दुरेजी जो मुफ़ासिलो 170 किलोमीटर सिर्फ़ु वञी बचंदो। ऐं मज़े जहिड़ी ॻाल्हि इहा आहे त हितां खां कराची जेका आहे सा तक़रीबन 200 या 190 किलोमीटर आहे, पर हितां खां हैदराबाद जेका आहे उहा 170 किलोमीटर आहे। इन सां जेके बलूचिस्तान जा माण्हू सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि ॾे अचनि वञनि था, जंहिंमें नवाबशाह थी वियो, टंडो मोहम्मद ख़ान थी वियो, सांगड़ थी वियो, शहदादपुर जा मुख़्तलिफ़ ॻोठ थी विया जिते छुटा बिरादरी रहे थी, जंहिंजी मिटी माइटी उथण वेहण बलूचिस्तान सां आहे, दुरेजी सां आहे, या शाह नूरानी बिलावल सरकार जा जेके मुरीद आहिनि, पांधीड़ आहिनि, जेके सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां अचनि था बलूचिस्तान जे तरफ़, त उहो सॼो जेको आहे सो कम्यूनिकेशन जो तमामु वॾी सहूलियत हिकिड़ी पैदा थी पई आहे इन रोड ठहण सां। ऐं इन रोड ठहण सां वणिज वापार में पिणु इज़ाफ़ो थींदो। थाणे बुला खान जी जेका मार्केट आहे उस ताईं बलूचिस्तान जे माण्हुनि जी रसाई थींदी ऐं जेके थाणे बुला खान जा जेके इन्वेस्टर आहिनि, वापारी आहिनि, उहे बलूचिस्तान जे माण्हुनि सां पंहिंजो वापारु करे सघंदा। ऐं जेके बलूचिस्तान में कपह तयारु थिए थी उहा सिंध जे मुख़्तलिफ़ जेके कपह जूं फैक्ट्रियूं आहिनि उन्हनि ताईं उन जी रसाई मुमकिन थी सघंदी। त हीअ रोड हिकु इनकलाबी क़दम आहे ऐं इन रोड सां तमामु घणो फ़ाइदो थींदो हितां जे आवाम जो। त असीं भूतानी बिरादरान जी हिन कोशिशि ते खेनि सलाम था पेश कयूं ऐं गॾोगॾु सरदार मलिक असद सिकंदर साहब ऐं सरदार दादा मलिक सिकंदर ख़ान खे बि जस हुजे, जिन पंहिंजे आवाम जे भले जे लाइ हिन तमामु वॾी स्कीम खे वरितो आहे ऐं हिन खे इनशा अल्लाह ताला ही 1 जनवरी 2022 ते जेको सो कमु शुरू थियो हो ऐं इनशा अल्लाह ताला ही 2023 जे जून ताईं जेको 18 महीननि जो टाइम ॾिनो वियो आहे उन में ही कंप्लीट थी वेंदो। ख़ादम ख़ासकेली KK न्यूज़ दुरेजी बलूचिस्तान।